कड़ै मर रही सै वा, सारा काम पड़्या है घर का। एक कड़ै मर गई है। ले कॉफी, तू तो चाहवै नू मर जाऊं। एक घंटा लगा आई, नखरे आली, तेरे नखरे ना लिए पड़दे। 1 मिनट में तू बणा ल्याई हो, जब तो तन्नै खाट पे बैठी नै भावै सब किमे। तेरी जबान तो बड़ी कैंची की ढाल चालै सै, काम ना करै तू इतना। इब घणी जबान तो लड़ावै ना, अर इस चाह नै पी ले। घणी जबान काटण की जरूरत ना सै, सासू तू सै के मैं सूं? हाँ, यो सासू आलो रोब दिखावै है, जब तो तेरी गैल नू बण रही है। पी ले इब इस दो घूंट नै, हो जाएगी ठंडी। हो जाएगी ठंडी, जबान की टूटे ओड़ी। जा, इतनी चीनी ठोक रखी इसमें, तेरे बाप नै बोरी गेर रखी है के? बोरी तो मेरा खसम नै गेर रखी है, पर नू बता यो कप तेरे बाप के रुपयां का आवै सै के? छोरा कड़ै तै ल्याई थी तू, मन्नै तो जाम रख्या होगा। अर बोरी ना गेर रखी तेरे बाप नै आड़ै, सुण गी? कप मेरे बाप नै ना दिया नै, तो घर भी तेरे बाप नै ना दिया। गोबर खा आड़ै। ना मन्नै जाणै भी आच्छी ढाल, अर इतनी स्यामी बोलण की जरूरत ना है। मोल दे के ना ल्या रे, ब्याह के ल्या रे हो। ब्याह के तो मैं भी आ रही सूं इस घर में, सुण गी, भाज के ना आ रही, के चौड़ी हो रही है। लक्षण तो। के कलेश कर राख्या है? कलेश? शर्म कोनी आंदी तमनै? ओड़ै बैठा था माणसां में, ओड़ै तै आवाज आण लाग री थारी। हाँ, तन्नै तो मेरी आवाज आवै सै, इसकी आवाज ना आंदी तन्नै। रै या तो बालक सै, तू तो शर्मा ले। ना बाबू, ये क्यां तै शर्मावैंगी? चाह का कप फोड़ के मारया है, देख लो नीचे नै। यो के कर दिया तन्नै? चीनी घणी गेर के ल्या रही थी चाह में, और के करूंगी, कप ए फोड़ूंगी। अरे फेर चीनी घणी लागै तो बणा के पी लेंदी, तेरे टूट रहे हैं। मेरे तो ना टूट रहे, इसके टूट रहे हैं के? इसनै आड़ै पूजण खातर ल्या रखी है के? पूजो क्यां तै? नौकर बणा द्यो, घर में लागी रहूं थारै सारे दिन आगै पाछै। जा बेटा, काम कर ले घर का, या तो न्यूए बड़े बड़े करे जाएगी सारा दिन। ठीक सै बाबू। पड़ जा तळै नै। पड़ण नै मैं अड़ंगा सूं। घणी मेर नी आण लागी किमे बहू की तन्नै, या सिर पै बैठ जाएगी। मेर की बात कोनी, बालक नै समझाए काम लिया करै हैं। जब तू न्यू घोळेगी तो वा तेरै बराबर घोळेगी। बराबर नहीं तो वा आई थी उसे दिन होगी थी, वा सासू का नाता जाणै भी सै के? तू सासू वाला रोब दिखावै क्यों है? बहू सै वा, अर तू बेटी बणा के राख। उसके इसे लक्षण तो कोन्या जो बेटी बणा के राखूं। अर आ जाण दे छोरे नै, इसनै मैं बणवाऊंगी, ठीक है? के छोरे नै बतावैगी? सारा दिन तो वो काम करै है, गाड़ी घोड़ियां में न्यू घूमे जा बेचारा, अर तू आंदे ए उसनै टेंशन देगी। मेरी बात सुण, या अच्छी बात कोनी तेरी, ठीक सै ना? छोरे नै किमे ना बताइए। मन्नै ना समझावै ये, सुण गी, के अच्छी सै अर के ना है। मेरी बात सुण, तमनै तो और किमे काम कोनी सै, बहुआं नै सारा दिन यो पंगा राखणा है, वो बालक नै बीच में क्यों ल्यो तम? तो उतनी बुआ नै भी समझा दे, मेरे सिर पर चढ़ी रहै 24 घंटे। तेरा तो करड़ा काम है, तू मेरे स्यामी बोलै है गदा गद, मन्नै जवाब देण लाग री, उसनै के कराई तू? दिमाग खराब करण लाग री। अर मैं जाऊं बाहर नै, ठीक सै ना? जा, लिकड़ आड़ै तै। बेरा नी के खा के। हाँ, मैं तो बेरा नी के खा के जामी थी। जा ना आड़ै तै। अर छोरा ना बताइए, छोरा नै तो मैं बताऊंगी, वो ही सुधारेगा इसनै। जै ना छोरा ती बताई, तो या तो मेरी माँ बण जाएगी। हेलो माँ, राम राम। के करै? ना, मैं तो ठीक सूं। बूढ़ली भी ठीक सै, के उसके गोड्डे टूटे थे। और आज सुबह पहला लड़ पड़ी मेरे गैल। मन्नै के, मन्नै भी सपड़ाए दी उल्टी, मैं भी तेरी बेटी सूं, कम थोड़ी हूँ, सुण ल्यूँगी उसकी। उसकी चिंता ना करै माँ, वो मेरे काबू का ए सै। तन्नै जो मेरे तै सिखाई है ना, उसे ढाल रहूँ हूँ मैं, तू चिंता ही ना करै। और मैं क्यों किसे तै दब के रहूँगी, के किसे का लेके थोड़ी खा राख्या है। ठीक सै माँ, ध्यान राखिए तू तेरा। ठीक सै। माँ भी कती राजी सी हो जा है, नू बता द्यूँ ना, अक मन्नै बूढ़ली तै नू कह दी, बूढ़े तै नू कह दी, तो फूल जा है एकदम तै। लेकिन मैं काम कर ल्यूँ सूं। कित्ते किमे पड़्या रह सै, कित्ते किमे पड़्या रह सै। संभाल तो है कोनी ढूंढ की। माँ। हाँ, आ गया के बेटा? बरड़ावै, के बात होगी? अरे के बरड़ाऊं सूं, के बताऊं तन्नै? तेरे ती बतांदे नै भी मन्नै शर्म आवै सै। किमे बतावै भी के माँ? अरे के बताऊं, मन्नै तो बतांदे नै भी शर्म आवै सै। म्हारै तो घर में या बन्नो इसी बड़ी सै, सारा घर क्यां का नाश कर राख्या सै इसनै। क्यों माँ, इसी के कर दिया उसनै? कर के दिया उसनै, मेरै स्यामी बोलै सै। अर एक आधा काम बता द्यूंगी ना, तो न्यू कहेगी, तेरे के टूट रहे सैं, खड़ी होकर कर ले। कोई ना माँ, समझा दिए कर, टाबर है फिर भी। हाँ। सीख जाएगी धीरे धीरे माँ। ठीक सै बेटा, वा तो टाबर सै, मैं तो डोगा का सहारा चालण लागी। थमनै बुढ़ापा कोन्या दिखदा म्हारा। माँ, क्यों सारा दिन कलेश करया करे करो? एक आधा दिन घर आऊँ मैं, उस दिन तां मैंने लठ बजाए पाओ। कोई ना, सिखा दिए तू धीरे धीरे, सीख जाएगी धीरे धीरे। हाँ, बहुत बढ़िया बात। बेटा, मन्नै लाग्गै पाछै तै सिखा के भेज्या है तू उसनै, है ना? फोन कर दिया होगा तेरे धोरै। ए माँ, क्यां को फोन करे थी मेरे कने? सीधो आके तो तेरे धोरे बैठ्यो हूँ, भीतर भी कोन गयो माँ। बेटा, वा बहुत चालू चिड़िया सै, तन्नै कोनी बेरा उसका, ब्याही तो तेरै आ री सै, पर भुगतूं मैं सूं उसनै। तो इसमें मेरी गलती सै के माँ? तम देख के ब्याह कराओ और दाऊं सुथरी ढाल ते देख के ल्याओ और पहली। अरे देख के तो घणिए ल्याए थे, पर इसकै तो एक हाथ की जबान चालै सै, चपर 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 बोलै सारा दिन ही। माँ, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, मेरे आगै नै तम कलेश ना करया करो। ठीक सै, तो उस तेरी बन्नो नै समझा दिए। ठीक सै माँ, मैं समझा दूँ। एक दिन आऊँ, उस दिन भी न्यू रही दोनों सासू। तू कौन सा कम सै उसतै? गुलाम है। क्या लाग रही है? क्या लाग रही हूँ? खान खोदूं हूँ, दिखे कोनी? तो न्यू मैं क्यों पड़ो, के बात होगी इसी? अपनी माँ नै समझा ले, बहुत हो ली है। माँ न्यू कह बहू नै समझा दे, बहू न्यू कह माँ नै समझा दे, चक्कर के है थारो? अच्छा, मतलब पहले तो भड़का के भेज दियो के, फेर तो बेरो ही होगो सारी बातां को। स्याणी, माँ ना समझे तो तू तो समझ लिए कर कम तै कम, तू तो पढ़ी लिखी है। मैं क्यां तै समझ ल्यूं, मेरी के कोई गलती थोड़ी सै, जे किमे गलती हो तो मैं समझूं भी। तो फिर के बात होगी, अपणा माँ बाप ही कह दे तो थोड़ी मोटी सुण भी ले। क्या नाम की सुण ल्यूं? छोटे बाप का थोड़ी होंगा भी। अच्छा, मतलब वे मेरे सिर पर का फैले जावे अर मैं गर्दन नीचे करे सुणे जाऊं, इसे ही कोनी होवे मेरे पे। 5-4 दिन खातर घर आए हो, इब मन्नै आराम तै रहण देगी कोनी तू? मैं के तेरै गोली मारूं हूँ, जो आराम तै ना रहण दूं? ठीक सै। बाबू कित सै? नौरा में जा रहा होगा बाबू, या के किसे नै टिकण दे है घर में, सारे दिन नौरा में बैठे रहे हैं। ठीक सै, मैं जाके आऊँ बाबू को। समझा लिए अपनी माँ नै, बता दिए तेरे तै। कोई ना, समझा दूँ, मेरी जान मरण में आ गई। समझा देगो, आ गया कि जान मरण में? जान मरण में तो मेरी आ रही सै। बाबू। हाँ नरेश। अरे, किस तरह बैठे हो? अरे बेटा, मैं तो बैठा, तू कोड़ पर आया? बस इब आए थे बाबू। तो उदास क्यूकर हो रह्या तू? के बताऊं बाबू, आए कोनी, घरां बड़्यो कोनी। ऊं तो पहली एक मेरी माँ अर एक प्रिया, दोनुआं कलेश मचा राख्यो घर में। एक तो या तेरे लिए माँ अर एक वा बोड़िया, दोनों सांप बदन जूता पजाड़ी रहे हैं। तासां आळा धोरै बैठ जा, उड़ै तै ही खुड़का जा इनका। वे भी न्यू कहण लागे, "पवन जा यार, इन बाळकां नै डांट," किमे जोर कोनी चलता। ठीक सै, अर मेरा बेटा, इनके लफड़े में तू ना पड़्या कर, तू अपणे काम पे ध्यान दे। बाबू, किमे मेरी मम्मी नै तम समझाया करो, किमे मैं समझा दूंगा उसनै। सारा दिन आड़ै क्यों कलेश मचाई राखी है ये? सारा गाम में ढूंढा पिटवा राखी बेफालतू की। बेटा, मेरी बात सुण, इनका तो रोज का झगड़ा है यो, अर तू फिर भी कहूँ, अपणा काम पे ध्यान दिया कर। जे इनके चक्कर में पड़ गया ना, तो तेरा यो काम छूट जाएगा, अर तेरा काम छूट जाएगा, इनका किमे ना बिगड़ेगा। बात तो सही कहे बाबू। जा तू कर ले आराम। ठीक सै बाबू। और के? रोटी खा ली के बाबू? हाँ, खा ली मन्नै, ना खा लूंगा तो फिर देखी जाएगी मेरा। हाँ, उसके हुक्का में और धर के लाई दूं। ना, हुक्का मावा है, इब्बे भरया था मन्नै। ठीक सै। हाँ। इननै भी शर्म कोनी आवै ना, ये छोरा घर में बड़्या ना अर इननै कलेश करया ना। पवन, तू ए समझा ले इसनै। दिखै कोनी इसनै, अकले घर में चीज खराब होण लाग रही। कै दिन हो गए इन प्याजां नै पड़ियां नै। के करण लाग रही है? के करण लाग रही सूं, ये प्याज साफ करूं सूं, कै दिन हो गए पड़ियां नै, बहू नै तो दिखै कोनी। अर कित जा रहा था तू? मैं उड़ै धर्मे धोरै बैठा था। सारा दिन घर तै बाहर ही रहा करो, घर नै ना बड़्या करो, सुणगी? ये तू मेरे गैल पंचायत करेगी, मेरे रोटी करेगी? हाँ, मैं तो पंचायत करण जोगी रहगी, और के मन्नै किमे काम सै? बहू नै जरूर बोलेगी तू, तू उस बहू नै कहेगी, वा तन्नै कहेगी, फिर थारी राड़ होगी। एक बात, ऐसी बूढ़ी कोनी होई है तू, अक जो रोटी भी घाल के ना दे सकै। तन्नै रोटी मिलणी चाहिए, मैं घाल के दूं अर चाहे बहू घाल के द्यो, क्यों बोलण लाग रहा है इतना? रोटी भी वही अच्छी लागै है जो शांति तै मिल ज्या, अर कलेश में टूक भी कुण सुहाया करै आदमी नै। ओहो, ये दो बात कह दी तो मन्नै कलेश कर दिया, इसे नै कलेश कह्या करैं के? और कलेश क्यां नै कहैं, मन्नै वो ही बता दे। एक काम कर, एक लठ लेके ना मेरे सिर में मार, जे बेरा पड़ जा कलेश का के हो है। कोडे पर बोले घुळण नै तैयार रह जा है। मेरे गेल्या घणी जबान ना लड़ावै, सुणगी? अरे कड़ै बड़गी तू? बाहर ना लिकड़ के, सारा दिन पड़ी रहेगी घर घुल्ली में। तो ना उठिए। तन्ने बैठी ना सुहांदी के? क्यों हो गया? क्यों इतना रोला मचा रहे हो? तन्ने इब लग सुण्या ना सै के रोला, रोटी घाल दे इसने। सारे दिन की काम का लाग रही थी, इब 2 मिनट कमर सीधी करी थी, वा भी सुहाण कोनी होई के? घलवा दी रोटी, खा लिए मन्ने गुलगुले, या सूती सूती रहण दे तू। देख लो बाबू, थारा आगे देख लो इब। अब पाछे तै भी मेरे न्यूए खसी लाई रखा है, अर फेर गलती मेरी काढ द्यो, अक कलेश मैं करूँ हूँ। ए भाई, मैं तो कौन से कोनी कहंदा, तू घाल के दोगे तो खा लूंगा, अर ना फेर धर्माली में जा बैठूंगा भाई मैं तो। हाँ, इब तो सुसरा के आगे तो सूधी बण के दिखावेगी, मेरे गेला खसिया चाहिए तन्ने काला मुंह आली। ठीक सै, मेरे गैल ना माथा मारो। अर बाबू, मैं घाल के ल्याऊं सूं रोटी। पहले नहीं घाल लेंदी, चपर चपर जबान चलावे थी तन्ने। तेरे चणक आवती तो तू घाल के दे दे तो। मेरी तो चाहे नाड़ी टूट जाओ, जब भी तेरा कोई असर ना सै। देख ले, फिर भी इस बहू ने किमे सोच ली, मगर तेरे दिमाग में नहीं आई। घर में मैं रहूं सूं सारा दिन इसका गेले, मन्ने बेरा सै क्यूकर राखे सै या। सुण गी, तू तो सबेरा लिकड़े सै अर सांझ ने बड़े सै। खाओ सै रोट अर सो जा सै। इसमें तो समझ कोनी, या तो बालक सै, मगर घर तो तन्ने तेरे बेटा बसाणा सै। फिर मन्ने कौन सा घर उजाड़ दिया? बसाण में तो कसर मन्ने भी ना छोड़ रखी। राम राम काका। राम राम भाई मनदीप। और ठीक ठाक सै के? हाँ, ठीक ठाक है, तेरी सुणा। मैं तो ठीक सूं काका, कित चल्या? कित जावां थे भाई, धर्माले में बैठ के ताश खेलां हैं। वो तो ठीक सै, लेकिन यो घर में के कलेश करवा रख्या है? घर में? के बताऊं, इब जित भी बैठा उड़े थारा जिक्रा चालै है, पवन और के न्यू, फलाणा न्यू, धकड़ा न्यू। भाई, यो समाज तो शीशा है, जिसी देखेगा उसी कहेगा। के बताऊं, इब रोला तो थारे घणा रहवै है, शर्म हमने आवै है। रोला की बात नहीं हो भाई, वा तेरी काकी सै, वा किसे की मानै तो है कोनी, वो बहू गेला फैजा है, एक वा बहू भी लाग जा बोलण, फिर लोग तो सुनेंगे। और रही बात मेरी तो मानदी कोनी, जब तेरी मानदी हो तो तू मना ले भाई। फिर काका, तेरी ना मानती तो मेरी के मानेगी? तो फिर मैं के करूँ फिर? मन्ने तो सारे बाजे बजा लिए अपणे आले, कोनी मानै वा। मैं ना जाऊँ। वैसे भी तो। हाँ ए, सारा दिन इस फोन का लागी रहता ना, काम कोन्या के घर में किमे? मेरी माँ का फोन आ रहा है। माँ तै सारे दिन बात ना करया करे सै, सुण गी, माँ इसा के ले रही सै? मेरी माँ चाहे किमे ले रही हो, पर तेरी इतनी क्या हिम्मत होगी अक मेरे हाथ में तै फोन खोस के काढ दिया? खोसूं क्यों ना, सारा घर का काम पड़्या सै, मैं नौकरानी लाग रही हूँ के थारी? मैं किसे की गुलाम कोन्या, समझ गई? गुलाम हम सां, तू कोन्या, किसी जज की बेटी कोनी तू। माँ, आज तो डट जाओ, आज तो मैं जा रहा हूँ। फेर जा रहा है तो ये तेरी बन्नो ने समझा दे, तन्ने मेरा हाथ बड़ा पकड़ लिया का? हाँ, लठ मरवा दे मेरे, जद चसेंगे तेरे घी के। शर्म कोनी आवे। जाणे है यो, मेरी माँ किसी है। अरे बेशरम है, या इतनी बोलण लाग रही, तू भी खड़ा खड़ा सुणे सै, तेरी माँ ने के कहवे सै या, डूब के मर जा किते, पानी पांदा होता तन्ने। माँ, यो फंदो भी थारो ही घालेड़ो है, जित तो तमने अमीर घर की बेटी चाहिए थी, इब भुगतो इसने। फिर के बात होगी, धन तो दुनिया ल्या आपके घर तै, इसकी तरह सिर पे ना बैठदी कोई भी। मैं तो न्यूए सिर पे बैठूंगी, जब तो इतनी बड़ी जीभ लटका के मांग लिया, यो चाहिए, यो चाहिए। क्यों, इब जोर आ रहा है? जोर म्हारा कोनी आ रहा, तेरा आ रहा है काम करदी का। लपना, जबान चालत रही है गाड़ी। हाँ, न्यूए राज करूंगी, कर ले के करेगी। माँ, कम तै कम तू तो समझ जा, या तो कोन समझे। इस बात का तो बेरा लाग्या मन्ने, बाबू बेटा मन्ने दाबणा चाहो सो, पर मैं दबूं कोन्या। ठीक सै माँ, एक न एक दिन है ना, इस खांदे पींदे घर को है ना, तम नाश करवा के मानोगा। और ठीक सै माँ, मैं जाऊँ। ठीक सै, ले यो लितरा ले जा तेरी बन्नो का, अर जा। ठीक सै ले, यो भी तन्ने देगी के? खोसा था, वा देण आली दिखा सै। प्रिया। हाँ जी। ले फोन तो। और कम तै कम तू ही समझ जा थोड़ी मोटी। मैं के समझ जाऊं? के समझूं मैं? यो 24 घंटा कलेश है ने, बहुत गलत है घर में। एक न एक दिन किमे न किमे नुकसान हो जाओ घर में। दोनों माँ बेटे एक जिसे हो, कलेश भी मैं ही करूँ हूँ। मैं समझूँ सारी बात, तू कोन करे, लेकिन माँ किमे कहवे ना तो थोड़ी नीचे खैंच जाया कर तू, किमे बिगड़े तेरो? मतलब मैं नीचे भी कोन खैंचूं? एक बात बताऊं, बहुत ऐश आराम तै रह री हूँ मैं अपने घर में। इतनी तो मैंने कदे अपने बाप की भी कोन सुनी, जितनी थारी माँ की सुन ली हूँ। शुक्र मनाओ, इतनी सुन के भी टिक रही हूँ। ठीक सै, कोई बात कोनी, ठीक है, मैं जाऊँ। बाबू कित नै? होंगे बाहर ने। ठीक सै, मैं जाऊँ। किसा क सिखा के भेज्या है 1 मिनट में। बेरा ना इसा के मंत्र ले रही है, जद की जदे काबू में कर ले है। ले भाई, छोरा भी अपणा काम पर चल्या जाएगा। एक दिन भी सासू बहुआं ने छोरा तै सुख का सांस नहीं लेण दिया, रोज कलेश। बाबू। हाँ भाई। ठीक सै बाबू, फिर मैं जा हूँ, हैं? अर थोड़ो घर को ध्यान राख्या करो तम। बेटा, ध्यान तो ध्यान राखूँ हूँ, फिर ये सुधरे कोनी, ये इसी रहेगी। बाबू, एक तम ही नै घर तै बाहर जाणो बंद कर द्यो। तम ही घरां रहोगा नै, तो अणकै भी न्यू रहेगी, बाबू बैठे हो बाहर, कम बोलेंगी फिर ये थोड़ी। अरे बेटा, ये कम कर देंगी। मनदीप होर का घर कितनी दूर पड़े बेरा है? उड़ै ती आवाज जा है। अर कल मनदीप मन्नै मिल्या था, वो भी मन्नै कह रहा था, अक बोल्या चाचा देख ले थारे घरां। के बताऊं बाबू, मेरे तो किम्मे भी समझ में कोनी आ रही, इनकी कुत्ता बिल्ली आली लड़ाई हो रही। बेटा, तू दिमाग में ना राख्या कर, सारा दिन साधन नाम घूमै है, अर ये जिसी सै उसी ठीक सै, मैं आप संभालूंगा। ठीक सै बाबू, फिर मैं जाऊँ, हैं? ठीक सै बेटा, तू अपना ध्यान राखिए, टेंशन ना ली दिमाग में। ठीक है बाबू। ठीक सै भाई। ये छोरा भी बेचारा के करे, खोद भी अर कांद भी अर। देख क्यूकर माथा मार के गई है काले मुंह वाली मेरे गेल। शर्म लिहाज तो सै ही कोन्या इसका। के बात श्याणा? नरेश। नरेश? के हो गया नरेश का? नरेश का एक्सीडेंट। हैं? कित सै मेरा बेटा? कौन सा हॉस्पिटल में है? हॉस्पिटल में कोनी। और? नरेश खत्म हो गया। हाँ? श्याणा, कित सै मेरा बेटा? ए, तेरे बाबू नै बूझ ले। क्या हो गया? मेरा बेटा नरेश ही खत्म हो गया। क्या हो गया? ओ बेटे।